Cảm ơn mọi người. Mình hẹn gặp lại các chị lang thân nàng của lola pula. Non malam nili video của people si vàng với đẹp mà mình thấy có son men si khi post lô mình đẹp mà phải là sao nili bằng cái mobile à với đẹp là si intro an ta hola so phone hola phát cho nè li nàng thân mà mình đẹp là so à phone ông si intro ta đun dưới luôn là si à giờ đặc biệt ta intro ta với pin lô bên cái ayat ayat banta ni long ke awit la si ayat ka chadam lu nai do ulang la hai video mane ek salam long ka arj ding pe ano ne ta mane arj ding de fo 5 3 days mane 5 days bae do bolan mag do ko dan mane to la si non ke bang thi next ani pen ke ani wang ta video wan no ko batai निंग चपत है पदों पन चलो पन के नाले तुम अंतर नंग लागन वेर पर पता निंग थे दो बार से सुधार दिया वीडियो के बाद में तो पहला पुलो नॉन नीली नंग जितन एक लोग मत नाले तुम फाने दे वीडियो बाद में तो के ला पुलो नीली लोग बांके मोबाइल है ना दाग मत ते निफ़ोन है ना दाग ना पुलियो फोन है ना दाग मसे मत ते अपोड़ा वेर है हम अपोड़ा वेर देर मसे सलाम लोग देर ला पन के मोबाइल ता आवे इंट्रो अन ता हो दाग सी दून लाभ लो मने ला फर्स्ट किचन चे इंट्रो एडी ला बांके आवे देर लो पेन के लास्ट की जुड़ होला शेयर सब्सक्राइब लाए हैं पेदो तो मत दी लासो पता हो सब फोनों से धुन जुड़ रहा दन मारे तो नवांके मे मोबाइल वांके लास का चलार फाग मसे दिए मने हो दान इंट्रो दिल लाव मसे होला दागे सॉफ्टवेयर मारे दिया लोग सीना है पुने फोन कॉला हम परे सॉफ्टवेयर मारे दिया लोग हम परे लासो इंट्रो हला है बंता चिलोंग ले लाव लो लासी नो ना कि मेरे से सलाम थी ना से मने दिगदार लो लासी लला है लोग अभी डॉन था ने इंट्रो जो नुदा लसे माने इंट्रो वे देल न न निर्दे गंदा ला फोना फोना की मिलाव मसे दे इंट्रो आया ता वे पिन से आको इंट्रो चो बनाय न लाया न ला से आर जे दिंग ओ पो मसे पिन वे वीडियो बांके ला पुसी सैंपल वन इ देर न न तम न न मो कपरे कपरे आयो तो बर मैं न थान मथा थान वही कमाले ला बांके नि बांके ला पुगा चराब दन लोग मंदे का चराब दन सिकां तुम ला पुलो नीले फान संथत नंग चिराब दुन बांग दो सोंते पुसन सिना दन तंग मा थालो ला मंग केलासे नाल दम ता असाप ता मा थानंग ने पने नीली पुसा मेन नंगली तुम नंग चिराब दे नंगली तुम समय ने फान चिराम न दसिल दन मारी ता ला मंग केला पुसे थान पन इच्छा पला सोला मंग के नन पेना पेना देख पेन मंग के नीली बांग के वीडियो वान लोंग फॉर मेकअप पुसी निंग करोंग माते निंग अक्लोंग पेना गे थान लो नले तुम अंगनो अंता Jadi, nanti tuh anu senang share people nang subscribe untuk pemirsa. Anu share tuning riba pada tuh, mati lam lapu si tan pasir pon tuh loh don mari tuh lembang kep. Nanti tuh anta mata ria jata mata nang nila lah YouTube ki claim ke dalam tuh anta ning cepat ning cepat po 1K ke cok ta lam su kali don mari tuh lembang kep 1K ke cok ta lam su kali lasi. Nanti lapu ang deng nili panakang ho naga jing su मन्ने नंग चेराब दो ना जोइने मन्थे जिरपो जिरपी तो मन नंग चेराब दो ना जोइने सिनी ला नंग देंग देंगे लेदन ना से नाले तुम अंत आन से नंग चेराब दो तो उसी आको निंग करो चिपी थोलो दन माले तुम ना बांके आको इस चालाम दो चलांग के ना पुलो मन्ने लास्ट ला पिनाओ गया वीडियो के पदिंग हुए मन्थे पाथी ना पाथी हुए पदिंग ना पदिंग हुए ला पुजा लो या मन्ने काई चिकलांग लोंग ले ओंग सी पिनिके चिकलांग नंगी मन्थे फैमिली में हच्छे थाने पुसी पिनियां था लास्ट वीडियो सिलाम नंग कोकलो दन मारी तो लोग बंके कोपिनी वा वीडियो नंग सिलाम भी था मंते निंजे भी पन था मंते लास्ट वन सॉइ था उस समय निलेफा ना कांटेक्ट नॉन कांटेक्ट नंबर टा बेर लॉन्ग पन निजी नल तो ना कांटेक्ट नॉन फोन नंग कॉल नॉन व्हाट्सएप लॉन्ग समय व्हाट्सएप लॉन्ग समय पिनी नॉन मने नंग थान इग नॉन नंग कॉल ता नंग ली व्हाट्सएप लॉन्ग समय लास्ट वन नंबर मसीदो पोला अबेर लांग इनो नंगले तुम ता अबेर लांग इलो ते निलुम बोट अलोंग इजी लपन के बांग यूट्यूब चैनल में ना दंखान भी पन था पतंते निले फना कोंटे के ना निथान पन जी आ सबसे वेरा यूट्यूब पुस्ता में अहोत पेन बांग के निलिता लपु अंसंग आड़ दिन बो नपुसी के थान कहन तुम हेमंत है लसन लो निलिता लपु लसे दोन मारे तुम लसे अंता निंग चे पोंग ने यूट्यूब क्लेम रा पेट दम रा पेट मंते ने फैमिली अन मंते जिरपी जिरपो कोर्टे इंजर डो अन अवे अंता कोटे इंजियर दो अन समे दे नंगली तुम अंता नीली फानं चिराब दुन पो पसी इनिंग करों चपी थुलो लपेन नाले तो आ यूट्यूब चैनल दा सब्सक्राइब था पतंग तेला बांके नीली सब्सक्राइब जी लसे नाल तुम ता असाव ता मथा एक नंगने लकी बे ऑफिशियल के नीली चैनल लंग सब्सक्राइब नंदे दे ले पुआसा ता मथा ने दन मारे तुम लो बांके
কেন নালে তুমি কপিনে কারজু ইউটিউব আলাম কারজু ইয়াসন দো পতান তে নালে তুম আন্তা নং আর জু ইক তামে নং থেরাক নং নে নং ফেরেং নে লাসে নালে তুম তানা আর জু ইক তামে লা ইনু দামুনে ইউটিউব কা খুলি পেন 1K কা পাপলে রক কে মামুনি গলি দন মারি তুম লাগে 1K কে 100 200 রফানে লি লাগে 1000 লি উনাংজি লালব তে সাবস্ক্রাইবার তা আনাং লি নং সাবস্ক্রাইবার তা 1000 দলো পতান তে ভিউজ তা বাং পো নালে তো ভিডিও তা নং লাং বাং দো পো দন মারি তুম লাগে ये मिथांग मसे के क्लेम मा हेदी आनिवा मत अपडेट बॉय नी मते इनिंग इनिंग कर सिस्टम हेदी दोन मारी तो इनिंग कर सिस्टम सों से आनिवा ता वीडियो वानो वे नी मते वीडियो पुश वे नी अपडेट वे नंग को यला पंके नले तो मांग नो ता लसन सि नय थान दोन का तो नीली बंके अपोर वे देन मसे नम नो के वीडियो अपडेट लंग दे तले दोन मारी तो से मोपे नंग थानिक बमलो नीलंग मांके इंट्रो मने थंबनेल का बनाय लाय हाय आ एप पोटान ता नीलंग के आवे আকো নালি তুম আন্তা হেরে থামনেল কোসন সি গাসেলা মা মানতে ভিডিও কপিয়া এপেন সি কি ইডিট মে সি লাসো ভিডিও কি ইডিট পেন সি কাচেলন মানতে লাসো আ ভিডিও কি ইডিট পেন সি লাসন সন বনাই মে পো লাসন সা বনাই মে বসা মেনা আর জুত আমি কমালি নে কে থে গাসন আন কে নালি তুম আফান আন্তা নাং থান ইজি লাপলো পেন লা থামনেল কাসিলাম কোসন মেন সি কাসিলাম মা লাতানি আই এম নং থান ইংজি নালে তো মোনা আর জুলো বতাং তে নিলি নং থান ইংজি লাপেন কে লাসো আপ ভিডিও জং সি কে লাং লাং মে সেন বতাং তে লাইক লাপেন সাবস্ক্রাইব ইনভেক থা লাপেন জিরপু জিরপি ফান আন জুসে নে ভিডিও কে লাং মে থু বতাং তে না জিরপু জিরপু ফান তা সেন নন ফান তে ইনস্টাগ্রাম ফেসবুক মানতে হোয়াটসঅ্যাপ জিতাস লং আস তামে নালে তুম বি ইক থা লাপুলো দন মারি তুম চুনিং রিপা দুপন কে লা সিলা আন আর জি পাডিং রে রে লা দন মারি নালে তুম ফানাং আছিং কিতা নিলি বাংকে সাই দু উলাং মান তে কাম দু উলাং না পুলো দনমারি তুম লাসি নিং ওই নাং নেপি পসিনম লম ভিডিও বাং উইদেন হব দে মু পে নাংলি তুম ফানাং থালা হেলম তে দে লাসি নিং চপরি মান তে নেক্সট আ ভিডিও বাংকে নিলি কন্টেন্ট মিশন মিশন 1.4 মান তে সি লাম পন পো তা মানে তুমাং নো নাং চথান মানে লাম ক্লান নাং চিপিলো দনমারি তুম নেক্সট আ ভিডিও বাংকে নালে তুমাং সাপোর্ট দন পো পসিনি তা নাং চ থেকলাং নন মে তা মানে আসাব সবে আপাচু পেনাং আনা হকে কোয়ান নিয়ান লা 7000 নি কোয়ান নি কে আন লা নি বাঙ্গা নন অফ ফাইনালি তুম নাং চেরাপ দুন পেন্সি লা আন আং সং কার লি দুন নং ল নি ইয়ান তা লা সেমু নেক্সট আ ভিডিও বাঙ্গা নালি তুম লে মানে লাং ইন নন মতে নাং চেরাপ দুন নালে তো আ ইউটিউব চ্যানেল দা সাবস্ক্রাইব তো বদান দে নাং থান দা মে কমান্ড দি নি নাং শেয়ার বি পেনে সাবস্ক্রাইব বি পেনে নে ফ্যামিলি তুম তা দু ওপর নি ডেসক্রিপশন নং আন তা নি নাং পিপি পঞ্জি দন মানে তুম নাং মানে নাং পিপি পঞ্জি লা পুলো লা সিন নিচে পায় নে মন্ত তা দে কমান্ড হ তাই তাই বাই বাই লাভ ইউ লো অল হান দাম নসি নালে তুম তা ইউটিউব খুলি বাকে কেনাং সব লা বাকে পয়সা লক অফান কলি ইউটিউব খুলি কে হেদি পয়সা লক অফান কলি দন মারি তুম লা বাকে ইসিয়ালাম পয়সা লক পয়সা এমে কে থে পেলে ইউটিউব কা খুলি গলি লাগে আহ আলাম চথান রাখছে এমে নহক লেদা সময় যে মানে জিরপু জিরপি দো পো মানে কাছি চিনি হেদে লাপু এ লা পচু লা সমনি হা ইউটিউব লং থেকলং লিও মানে না রিয়েল ভিডিও ইনস্টাগ্রাম লং লে সেলাম সময় ও লা সমনি হান কে রিয়েল লং থেকলং ইও মানে ইনস্টাগ্রাম লং সেলাম লা সন পু মানে হেদে দো পো লাপু ল দন মারি তলা বাঙ্গে চথান অং তা আলাম তা আলা পান মেল পলাসে আ পর পদা মহিলা লা সিলা আন লে ইংটন কক না দন মারি তো পেন সাবস্ক্রাইব ইভেক্ট দে টেকনিক রে নাং চওনা টেকনিক রে